आचे संस्कार, जसो चाहे वसो वोन दे जयकार। फिरत्या चाकावरी देई मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार। आकार देवाळ कुण रच? हा, याडीन बाप। याडीन बाप रच। हावनी। बरोबर छ? वा। संत के लागे शुद्ध बीजा पोटी। फळे रसाळ गोमटी, आंबट चिंबटच्या पोटी जन्मे चोटा न चोटी, थावरी सोमवारी खावा बोटी। कसे नाव? आई? आई नाही, आपत लावच। आपत लावच माणसा। हा। बाप कत छ? हा, बाप बियर बारेर माई। हा? बाप बियर बारेर माई। बाप कत छ? बियर बारे मा। याडी? टीव्ही सिरियले माई। TV serial. ससुराल गेंदा फूल, ससुर दारू पीन ऊल। आता तरी दिशा भूल आपणे। आता चुकरो छ रे। हावनी। बरोबर छ? हा। जर सात्विक विचार विय। हा, हो, आचे विचार विय। आचे विचार छ। हावनी। गर्भापासून संस्कार तया मातेचे। मराठीम डोहाळे कच। कच नी। अन गोरमाटीम? खाय पेरो मन होच करन कच भा। केरो। मारे याडीरो काय मारो मन हाल खाय पेरो मन। काय दिले आपलं सगळी? केरो करन कच अंदाज। बरोबर छ। हावनी। पालकेर काई बी येतो। हा, पालक खराळो मारे याडीन पालक। वा। हा, पालक लाव, मालक सुरू आवते। मालक कत फरार रच। पहिले 100 बिदी मारला तर धोरा घालो फेरातो आवाज घरताणी। पालक खुडगी तो? गोबी खराब, गोबी लाईन चाल। गोबीती काई मळ? प्रोटीन सकल कसबा डॉक्टर लोक। आणि गोबी खुडगी तो? बीट लाईन चाल, बीट। काय? बीट। बीटेती काई मळ? तारने येरने फिट वजन खावा। ई बीटेर फरक छ ना? फरक तरी, डबल सीट। हा बा। हा। अब रनिंग 54 चालू मा। हा, हा। कतरा? 54, लगा then 100 पंजा ओपन लोक। वरली कृती येतो। 54, 54, 50 वेगी? हा, हा। तमेन वाटत काई 54? वाटी, तू कुवारच वाटीस मारा। ए, पोती पोत वर। वाटच काय करत? गॅरंटी देत बेटे धान हेट। तरी मार गाडी। टकाटक छ। वा, वा। हावनी। मग एक गाडी राबताना आई सर्व्हिसिंग किदो कोनी। हा बा, किदोच कोनी खटाल। फक्त। वॉटर सर्व्हिसिंग चालूच छ। मग ती तर हांगोळी छे गाडी मकळानी पुरीच। भजनच तुमर। हावनी, काय करू आज? कॅलोरी लाभली पण घरी बरं आपण। तरी गाडी ओके। ओकेच। ये गाडी साईड ग्लास। टकाटक छ। साईड ग्लास म्हणजे? हे काचस, काचस आकी। आकी आचो दे? हा, आचो दिसाय। वा। हावनी। ये गाडी? हा, हा, इंडिकेटर। इंडिकेटर म्हणजे काय? हे डुआ, डुआ, कान। कान। एवढी जण लेफ्ट राईट नाही दोन साईड। तो वत काय बोलतो तो कोण म्हणे आता आता आवच। आता आता आवच। दर्शक काही नगारा चुको गाडी निदान दटा आवच। चारी हिशो बादर एकलोच बटा आवच। गाडी ओके। ओकेच। ये गाडी side glass. Okay. Indicator okay. ये गाडी। बंपर। काय? बंपर। आणि बंपर म्हणजे? अरे टायरे पर टक्कर। बंपर ठीक छ नी। कती मोलीम पडो कोनी, घसाय। घसाय कोनी, घसाय तो कोनी, घसाय कोनी। घसाय तो बापेन डबल दसायच कोनी। गाडी ओके। ओकेच। तमारी गाडी छ ना? हा, हा। हे गाडीचं करता जिलकरी जोडीच मारा। जोडीच। जिलकरी जोडीच करन पब्लिकेन भजन सांभळेर गोडीच। बरोबर। भजन सांभळेर गोडीच करन दोन वेळ थोडीच। हा ना। वेळ थोडीच करन सासूदार गोडीच। गोडीच। सासूदार गोडीच करन हळद मसालो खोडीच। आज कशाला लायचं? नवीन नवकरी डबो कशाला मला भजन करून सासूने विचारत। हे बरोबर। हावनी। गाडी आत काढ रो बडा। आपल्या हातेमध्ये शे गाडीच नी। हा। हा। ओ साहेबर गाडी देख बे, हारे जिल्हा काय गाडीच बडा। एक नंबर गाडी। 64। 64 माती 10 शिल्लक छ। 64। हा। पण आचो खाणो छ। हा, हा। खाणो, खाणो म्हणजे डायरेक्ट खाणो, चल काय ते खाणो। गाडी। बिलकुल, बिलकुल। हे की ना, रिटायरमेंट। साहेबर गाडी कोणच? हा, वो गाडीचं बुलेट। काय? बुलेट। बुलेट म्हणजे? खाऊ कर राईस प्लेट आणि दबाव कर बुलेट। गाडी ओके। ओके, गाडीचं काम आहे, टकाटक चालवायची ना। आणि चव्हाण बापूर गाडी आपण पाणी पी दे। पाणी भरायला बापूर। राजदूत तर राजदूत। काय? राजदूत वरणार कनाई लागेल, भूत कनाई आपले जूत। गाडी। गाडी चव। वा। हावनी। हे बिहार गाडी कोणाची? चालणार आहोत। वो बिहारचं हिरो होंडा। हा? हिरो होंडा, खाऊ कर आलू बोंडा, दबाव कर हिरो होंडा कधी बी। मनक्यान देखन नामदेच गाय। काही गाडी छनी, अशी मॉडेल छनी। मार गाडी कुणाचा? मार। हा, स्प्लेंडर प्लस। अतरी भारी? हावनी, हलक गाडी मस्त जो। कोणाच गाडी? Splendor plus. Plus म्हणजे काय? प्लस म्हणजे तोंड दबीन वो गाडी प्लस। पण उचो मन केला। तर हात पुरा तो पग पुरे नाही। पग पुरा हात पुरे नाही, तोही पुरा दिन जुता त्याने। चालू मार खाडे नाही काय? हावनी। कोणाच गाडी? Splendor plus. Plus म्हणजे काय? प्लस म्हणजे मायनस। मायनस म्हणजे? अरे बापेन फिटेन वर फायनस। अबे नगदीम लाई तुनी बा। ए, कर्जेती भमळारी जर तमेन सांभाळारी गाडी। गाडी जर काढू ना। हा, हा। आज। हा, हे शेष गाडी छे। साहेब, हीच। हे की शेष गाडी साहेब। शेष गाडी है की, बापूरी गाडी है की। ही बापू तो जुना दिन पुन्हा को तो लागलो। हे की गाडी छे। ही छेनी गाडी, हीच काळो ऑटो। हीच काळो ऑटो, 3 एकर पासिंग। एवढी देख बापू। 3 एकर पासिंग साहेब मला चौथो म्हणजे जमीन गाडी नाही। साहेब, हीच काळो ऑटो। काळो ऑटो। 25 सवारी दे। खुलताबादेन धाटो। ई ऑटो। उचळे परती फरो फोटो। फोटो। पदरेत कर नाको जखमी, दशेर कर नाको काटो। ईच ऑटो। हो तो तेरी देखली तो फोटो चोरीती लग झरी बेटो। डायरेक्ट मुंबई पुन्हा गाठो, 10 वर्ष आहे कोणी होटो काळा कमान बेटो। काही करू सर? गाडी आसो वगाव रे, आसो वगाव रे, गाडी बाई बाई। वा, वा, वा। कारण खाणो आचो खाणो। वा, वा। फळ खाणो, फळ। हा, हा। आंबारो टाइम हे, मोसंबीरो टाइम हे, अंगुरेर टाइम हे। अब आंबारो अंगुरेर सीजन छे महाराज चालू। खराड? खराड। हा? खराड, खराड। आज बी बामण मारवाडी काही करिये। काही करिये। आधो किलो तरी आंबा लाय, घरेवाळी खराय। गर्भवती घेऊन होतं ना। वा, वा। आमचं बी होतं। मारी याडी बाप साहेब दोई काळे भुरच। हा, हा। साहेब देख मी यूट्यूब नोकरी फोटो। देखे ये यूट्यूब। हा। मारी याडी। हा। अन मार बाप। काळे काळे भुरच। काळे काळे भुरच। महाराज म्हणून ती बकमच दूरच। हो, काळे भुरके दूर बकम जेवण महाराज। खावे नी। पण फरक पडो। हा, खाय रो। वा वा। हा, हमार फुफी छे डोकरी, मग विचारून डोकरी। तार सगत फुफी छे। मग नी फुफी। फुफी? फुफी। तम दोई जणा लागेलच बंपर, महाराज का नाम किस फुफी? वो तो का लावती बे? बेटा, काय चीज केला, खाय पेरो फरक। खाय फरक। हा, हा। जना अनिल मार गर्भ 4 महिना रो रे। 4 महिना रो रे, मग आंबा खाली केला कलमी। कलमी। अरे, थोडं सब नमुना जलमी केला, खायरो फरक। हे खायरो। हाव नी। खायरो फरक चक्र नानक्या सो टरक जसो काही हो, मोळो मिठो टरक। वा, वा। हाव नी। इतार कोण छ नगारे? मारो काका छे नी बापू। काय? मारो काका छे नी। ये याडी बाप आज बी तिथेच घ्या। हा, हा। भजा कान जगरी डोकरी। हा, आज बी छ। हा, हा। अतरा गोऱ्याचा आंगळी मध्ये तो डाग पडत। डोकरी पांजर खाली मार दादी मन दिसावत गळे नाही। नात काही काच नाही। काही काही आंगळी मध्ये गोरे म्हणजे डाग पडत करू केरी वातच हो। अतरा गोरे भरा। हा, हा। पण फरक पडो। काय नाही? वा। विचारू मार दादीला। मग मी सोनी दादी। मार काकावाळा काही खाली। डोकरी केला बेटा, वो टाइम आम शेंगदाणा मळे कोनी। काजू मळे कोनी। बेटा फडफडून खाली केला, आम छेडी हागेर मार बेगा कर। वो हागेर आम फडून खावा। काळा सोड। हा, बदाम कोनी मळो, काजू मळो कोनी, गोळो कोनी मळो खायला। ई मार पेलेम 3 महिना रोज केला। गर्भे मा। पच मग पच, पच काही पच। मध्ये केला। खेळाडी कोल्या। मग खाली केला कोल्या। पहिला हे बघ, ढाल्या घामो, घामो जातो दुसरा। तार काका करत तमार तुम देखो। हा, हा, मग करू इलाज छे नी। बरोबर छे? हा, आपण खारे कोनी आपण। वो खाणो खारे कोनी, हा। शेवट तो हे गो। अब खाणो हमार। अब खाणो हमार बायलर पोटरी छे। बायलर पोटरी छे। कारण तारने जिंदगी घटरी छे। हाव नी, वदरेस कोनी लोक, मिलिटरी लागेच कोनी आजकाल लोक। हा, हा, जुने लागी। खाणो हमार बायलर। पोटरीच कारण जिंदगी घटरीच। छोरी डीजेत नाचरीच। नाचरीच। नाचतू नाचतू छोरा साम देखन हासरीच। आताच वात फसरीच। हसतू हसतू मुंबई दिल्ली जाई वरला धासरीच। धाधा डोकरी कपाळो कुटरीच, तरी खाणू बायलर पोटरीच। वा। तरी मार दादी मसालो वाटरीच। तरी मार दादी। मसालो वाटरीच, बरका बरका महाराज चंडी फाटरीच। ए, तू सुद्धा बोलली। तरी खाणो बायलर पोटरीच। खाणो आचो खाव रे। हा, हा। शुद्ध विचार लेन दिए। हा, हा। याडी बापेर जबाबदारी छे नवी। करतानी भजन को। हा। आचो गाणे गाणे गाणी गाणी गाणी। हा, हा, हा। करडे भजे राजू प्रभु आडे, कमलाबाई राजू आडे, सुलोचनाबाई राजू आडे, रोहित राजू आडे, ये सहकुटुंब सहपरिवार समुती ये भजनी मंडळीना 101 रुपया जरगीजीने ओर बद्दल धन्यवाद छ। जरा हमार बाई अतरा सुंदर विचार दिनी रवि। अतरा मेहनती समाज कला हुई। वा वा। येर कमाईन तोड छेनी। कमाईन तोड छेनी। पण हम कधी कधी देखाता, जिसने पाई उसने ही चुपाई। कमाई खूब आपण, प्रगती खूब वेगी। पण अब काई वेरो? अब हम व्यसनेम गारद वेरे सार। हा, कारण भजन को सारी ठालो भरम छ, आहा, तो केर करम छ, कुण केर मानो छ, गोरमाटीर वायाम, गोरमाटीर वायाम। कारण भजन को रे, सारी ठालो भरम छ, ई तो केर शरम छ, कुण केर मानो छ। गोरमाटीर वायाम उभो धिंगाणो छ। गोरमाटीर वायाम उभो धिंगाणो छ। पिसा खूब छ, पण पिसा कत खर्च करणू कळरो कोनी छ रे। सारी ठालो भरम छ, ई तो केर शरम छ, आहा, कुण केर मानो छ। आ गोरमाटीर वायाम। गोरमाटीर वायाम। साडी माई, जुने काळे माई साडी, साडी पेरात ते। फेटियार कपडा लाव। आणि मग साडी भीतर नवलेरी। जुने बापदादाला मालूम साहेब। वा, वा, वा। बरोबर छ? हा, हा। आणि ओपर माया लाग। लागेल। अब साडी थुडगी। हा, हा। लिदे नवलेरीला लाटल धरून शेरवानी। बोल, बोल। ए बाई आगरा घागरा पेरन ओर नानी। हा, हा। वराड गाडीम बेसतानी। हा, हा। हा, हा। वा, वा। हे फके दिसावलो पर खानदानी। बोल, बोल। प्रेम सारो। लिदे नवलेरीना लाठिया, वेतडून शेरवानी। आई आगरार घागरा पेरन ओर नानी। पण वो गीत बोल तो पण आंगेर गीत एकदम र। आंगेर गीत कतरा मर्यादेशील। दमदार एक नंबर। सन्मान व। वा, वा। बाई मंडळी बोल। हा बनी। वो किधर तारीफ। वा, वा, वा। अबे तारीफ फेरी छे म्हणून। अबे तारीफ फेरी, पण तारीफ से वेगळी छे। हा, हा। अब। वा, वा। सोनेरी एक दाणी, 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 सोनेरी एक दाणी। भरत वाके मना ठेवे जरूरी नानी, सोनेरी एक दाणी। भरत वाके मना ठेवे जरूरी नानी, सोनेरी एक दाणी। वा। आंगेर गीत कसे? हा, हा। गीतेम दम र। दम र वो गीतेम। आंगेर। हा, हा। सोनेरी टिकली, सोनेरी टिकली। बारी। देवी।